शिवा तनूरघोरा पापकाशिनी तयानस्तन्वा शन्तमया गिरिशन्ताभिजाकशीः जाविखुङ्गिरिशन्तहस्ते विदग्धस्तवे शिवाङ्गिरिक्रतां कुरु माहिगुंसीः पुरुखं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मकुसुमना असत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिकक अहिंश्च सर्वाण्यं भयन् सर्वाश्च जातु धान्यो धराचीः परासुव असौजस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलाः जय जय लघुरुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखाभुरेण ईमहे असौजो वसपतिनीलग्रीवोऽभिलोहिताः उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्जः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेलुके अथो जेरस्य सर्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरात्म्योश्चाम्ब याश्च ते हस्त इखवः पराता भगवोद्भव विजयं धनुः कपचिनोऽभिशल्यो बाणवामुद अनेशन्नस्य जा इखव आहुरस्य निखङ्गधिः जाते हेतिर्मीढुष्टमस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान्मृणतु विश्वतः अथो च इहुदिस्तवारे अस्मन्निधेहि तम् अवतत्य धनुष्वग्मुं सहस्राक्षशते पुरे निशीर्ज शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधायानातताय कृष्णवे उभाभ्यामुसते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानोपधीः पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिखः मानस्तोकेतनये मान आयुखिमानो गोकुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरा